सारा काम एकली नै करना पड़ै है। के करूं, जाके बैठ गई गाम। मेरे तै तो मेरे घर नै भी ना जाया जाता। नू सोचूं, पीछा तै बेरा ना के हेर फेर हो जाएगी, पर इब उसनै बुलाणी पड़ेगी। कोन्या, मेरे बस की बात कोनी इतना काम करना। इस बुढ़ली नै भी शर्म ना आती। अगले पहले तो दो थी, कर लिया करती रल मिल के, इब एकली पै पड़ रहा है सारा काम, मैं करवा दूं थोड़ा बहुत। किमे न किमे बहाना मारना पड़ेगा, बुलाणी पड़ेगी उल्टी। मेरी तो दो दिन में सांस अटक ली कती। जाऊं सूं बुढ़ली धोरै। माए। हाँ। मेरे तो दर्द उठ गया कड़ां में कसूता। कड़ां में दर्द क्यां का हो गया तेरे? हे बेरा ना माँ, हर दूसरे महीने का काम हो रहा है यो, अर किते इलाज भी ना पाता इसका, मेरे पै तो झुक्या भी ना जा रहा। झटका तो नहीं लग गया? ना ए माँ, के झटका लाग गया था? मैं कोई नहर ढोण गई थी, घर का ही काम करण लाग रही थी। फिर वो गोले पड़े कितने, ले ले, हो जाएगा आराम है। माँ, कितनी गोली खाऊं? सवेरे की दो तो ले ली, वो गर्मी हो जाएगी शरीर में। फिर और के करां भी, काम तो करना पड़ेगा। ना माँ, मेरे पै क्यारी में झुक्या ही ना जाता। मैं तो टमाटर काटूं थी, उड़ै की उड़ै छोड़ आई। ना बेरा माँ, इब काम ना बणता मेरे पै कती भी। फिर मेरे पै भी कोनी बणता तो कदे न्यू सोचदी हो माँ कर लेगी। माँ, मैं तन्नै कद कहूँ तू कर काम, तू भी बैठी रह, मैं तो आप कर लूंगी अलग अलग। ना ए, दर्द में के काम बणै था, मैं तो मजाक करूं थी, कर लूंगी मैं। ना ए माँ, के सुथरी लागेगी तू काम करती? ए सुथरा भूंडा के हो था, इब धंधा तो करना ही पड़ेगा, दर्द में तू कुकर करेगी? माँ, खुशी नै बुला लियो ना। आए प्रिया, उसनै तो दो ए दिन होए हैं गई नै, 10 दिन खातर तो आ गई है, तू तो जांदी ए कोनी, के उसनै भी ना भेजूं बाहर नै? माँ, 20-20 साल उस्से घर में ना रह के आई हाँ, के कर लिया इसा? मन्नै तो मेरे घर की चिंता है, ज्यांतै ना जाती। अर फिर बुला ले, फिर भेज दिए। ए फिर लियावांगे, तू दवाई ले ले, कर ले आराम, लियावांगे। चाहे मैं करूं काम, चाहे वा करे, तू ना टेंशन ले घणी। रहण दे माँ, तन्नै ना करना, इसतै बढ़िया मैं ही कर लूंगी। तू बाहर बात बणवा दे, अक बहू दो दो आ रही है, फिर भी बुढ़ली काम लाग रही है। क्यों, बाहर आळां की के तन्नै घणी टेंशन है? अपणा काम है, चाहे बहू करो चाहे सासू करो। हाँ, अपणा काम, फिर भी बात बनानी है तो बात बनावेंगे। बना। तो वा ना बुलाई जाती पर। ए फिर लियावांगे, एक दो दिन तो थम जा, मैं कर लूंगी इतना। बुला ले आज, ना मैं करूँ उसकै धोरै फोन। कर ले फोन, बुला ले। देख, मेरे तै कह, मन्नै बुरी बणवा दे, तू नी कर ले। इसमें बुरी क्या है? तू मेरा नाम ले दी, न्यू कह माँ नै कह्या है। फिर न्यू कह देगी, माँ कै जबान कोनी, माँ कै धोरै फोन कोनी। ए, मैं कर लूंगी फोन, ठीक है, बुला ल्यांगे। हाँ, कर दे। ल्या दूं के? ल्या दे जा। मन्नै न्यू सोच्या था, रह आओगी दस एक दिन, फिर इसका बेरा नी के दर्द पै दर्द उठ्या रह है। लिया होगा, भेज द्यांगे। हेलो। हाँ, खुशी। राम राम बेटी, राम राम। आए, मैं तो ठीक हूँ। न्यू कहूँ थी तू आ जाए, इसनै भेज दूँ, ले जाएगा तन्नै। ए, 10 दिन का नाम लेके तो भेजी थी, इसकी प्रिया की आसंग कोनी, जमा ए कोनी, उठ के चाल्या जांदा बेबे, मेरे पै घणा काम है, बणदा कोनी, आ जा तू। गलत बात है, के हो थी? मैं आज भेजूंगी, आ जाइए। हाँ, न्यू के पूरे नेम होया करे, 10 दिन भेजे तो 10 ए दिन रहना, आठ भी लाग जा। ठीक है भी, काट दे। 10 दिन की कह्या था, ला बोल के न्यू जमा ए उड़ै। ठीक है। किमे नी, न्यू कहती 10 दिन की कह्या था, लियावांगे, तेरे लिए तो निभावांगे। माँ, छोह में क्यां तै आ री है, टाल कर दे, कह दे ना आवेगी, कर लूंगी मैं तो खुद। ए, छोह में के, फिर और कह दिया आ जाएगी। कह दिया आ जाएगी। खुद का नाम नहीं ले देवर, इब उसके घर नै बेरा के बात चालेंगी। बहाना चाहिए जिठानी नै तो, काम बणता कोनी एकली पै। खुद की कह दे रे, मेरा दर्द हो रहा है। अच्छा है, दर्द तेरा और कह दूं मेरा नाम ले दूं, हैं? फिर के बड्डी बात होगी माँ? किमे होगा नहीं, मैं आप साम लूंगी। सुन गया, मन्नै उस तै डर कोनी लागता किमे, ठीक है? रहण दे, सब तै घणा डर तन्नै उस तै लागै है। न्यू के देखै है इब? मैं तन्नै देखूं, तू सुथरी घणी, मन्नै तेरे तै लागै डर। सारे दिन। अरे, सूत्या पड़्या है, म्हैंस्यां नै चाहे कोई डांगर मार जो, है? हाँ, न्यू कुकर मार देगा माँ। कुकर मार देगा, न्यू कुकर के गाल में मार भी जा, गाल में बांध राखी, भीतर तो है कोनी अपने। लेट रहा था माँ, कोनी मैं सूत्या था। न्यू कहूँ थी? हाँ। उसने बहू ने लिया जाके खुशी ने। ने लिया? हाँ। दो दिन पहला तो लेके गया है उसने। फिर के बात होगी? अरे माँ, चक्कर कटाणे में किमें घणा मजा आवे है, आड़े नहीं रख लेंदे फिर। भाई, घाली तो 10 दिन खातर थी, फिर उस परिया की आसंग कोनी, ल्याणी पड़ेगी। आसंग ने उसका इसा के हो रहा भाभी के? डांगरां का मैं करण लाग रहा, बाहर भीतर का मैं कर ल्यूँ हूँ, घर घर का काम से तो मिल बैठ के कर ल्यो, रहण दो पाँच चार दिन। भाई, मैं तो कर ल्यूँ, हैं, और फिर ल्याणी जरूरी, तने बेरा कोनी के उस नखराली का, वा तो तमाशा बना के धर देगी पूरी जिंदगी का, जा उसकी ना मानी तो आपां ने। एक बात तो हो, थारे तमाशे कोनी खत्म होगी जिंदे, सारा दिन ये राम कहानी चली जा है। अरे फिर जाण का तो ना रह ली दो, इसी 2 दिन रही, इसी 10 दिन रही, अपने घर में कांस क्यों छेड़ां आपां? ओड़े के बता हाथ लाण गई थी वा, 2 दिन में उसने उल्टी लेके आओ, के खर्चा को लगदा, गाड़ी लेके जाओ अड़े। और वो बसां में आओगी धक्के खांदी, गाड़ी तो लेके जाणा ही पड़ेगा। फिर पीसे पेड़ के लाग गया, तोड़ के मैं पकड़ा दूंगा गाड़ी आला ने मार। पीसां का जुगाड़ भी करांगे यार, तू है नी घणा माथा ना मारे, मैंने कह दिया नी ल्याणी है तो ल्याणी है। उसकी मेरे पे कोनी सुनी जांदी भाई सारा दिन। एक तो धंधा करूं, एक मरगी माँ, मरगी माँ, उसके तो दवाई लेंदे लेंदे आराम कोनी होंदा। इसी तो वा जिद्दी है, इसी तो जिद्दी है, तन्ने जिद पकड़ ली तो माँ तू तो री जिद पड़ी रहेगी। बेरा मन्ने ल्याणी पड़ेगी। मैं जिद्दी कोनी, मैं तो न्यू सोचूं हूँ कुकरे घर में रोला नी होवे, सुथरे बसदे रह जावां। लोगां को हाँ तमाशे तो तामने देखे कोनी, मैं तो तामने फिर भी ठीक ठाक राख रही हूँ। सही कहा। हाँ। ठीक से, ले आऊंगा मैं। आ जाइए थोड़ा सा। और कद ले आओगा? लो बोली, इसका समझ में कोनी आ रही। आज ल्याणी है। इतनी के जल्दी थी? जल्दी और मन्ने कोनी, माँ ने सै, माँ ने पकड़ लिए। माँ तो के को, माँ आप छो में आओगी, दीदी काम नहीं कर सके थी, माँ ने तो न्यू लागे बस वाए काम कर लेगी सारा। रोने धोने मेरे आगे तो करना, ठीक से, ममर और रैपटा बकवास करिए तो। हाँ, बस तुम तो रैपटे मार सको हो। इब चुपचाप चाल लेगी, गाल में पिटेगी। चल, चल, चल लेगी बस, यो यार है। चल, करेंगे। बोले ना भीतरा नहीं बे। चलन तो लाग रही। मारा मैं। बस मार दे, तारे को मैं। बस। आई, थारे घर के राजी थे के सारे? सही है माँ, सारे राजी हैं। बैठ जा खुशी। बैठ जा तो, देखिए। ले, यो तो मेरे पे दे। एक तो सूट कम है, फिर 2 दिन मोर के देंगे बेचारे। तो दीदी, आधी सिलाई आला बजा रहे थे, वे 2 दिन में सीम के दे देंगे। ये तो जब पे तो मैं कह रही हूँ, 2 दिन में तो के दे देंगे, यो तो बतेरा। किमे नी बात, बड़ा मुंह ना फुलावे। फिर जाए 10-20 दिन में भी इसकी आसंग ना माँ, फिर थम कह दियो कि इसकी तबीयत खराब हो रही, मेरी तबीयत खराब हो रही, उल्टी आ जा, फिर बुला लियो। हाँ बेटी, फिर आना तो पड़े नहीं होया। किसी के घर में आसंग अरे तो यो है घर से तेरा, मन्ने देख ले, मैं कितनी जाऊँ अपने गांव। तो दीदी, मैं थाते नाटूं, मैं थाते नाटूं, थम ना जाओ। न्यू कोनी बोल्या करां बड़ी के स्यामी। माँ भेज दे उल्टी, आपां तो चला लेंगे अपना काम। हाँ, इब आके उल्टी जाऊंगी, मन्ने यो ही काम रह गया। फिर न्यू मुंह सुजा करना जरूरी था के? केवड़ा ही नाटकी हो के फोन पर मना कर दिया हो माती। आ गई दीदी। ठीक बस है। बहुत है। हाँ। न्यू कोनी बोल्या करें बेटी। माँ, मैं पानी पीऊँ जाके। पी ले। इसा दिमाग से बालक बुद्धि बिलक खत्म ना हुई इसकी। ए, जा। कि जाऊं, कड़े अंदर साड़े बैठूंगी, काम तो बनता कोनी। चा पानी प्या दे, वो लड़दा है, उसने कड़िए नी जूस प्या के ले आया होगा राम है। ये तो फिर काम करण नहीं तो आई सै, मेरा कड़े अंदर साफ बना लेगी। ए, फिर आई ना तो एक बारी चा पानी प्या करें बेटी, तू आप पर आया, उल्टी भाज जाएगी। उल्टी भाज जाएगी, उल्टी भाजण में कोई ब्याह राखी हो रहा? ब्याह तो राखी काम ने देख के, तने बेरा कोनी काम है, या इसा करके राजी, सारा तू करया कर दी। मैं चुप हो जा, तने बोलण का भी बेरा कोनी कि मैं भी बोल जाए। ये फिर भी न्यू कह देगी, सासू की एक रहा है, कुछ नहीं हो रहा इसका। ना, कि मैं कोनी यार, कह देगी तो कह देगी, काम लागी रहेगी छो छो में, ठीक से। ए बे, मन्ने तो बेरा कोनी, तामे दोनों बेबे हो, चाहे क्यों करे करो, मेरे पर तो डाल ना दियो, ताम कदे कह दे या बीच में करा रही है। ये सूट ले जाना, मेरे सीमने के एक भी सूट कोनी मेरे पे। इनमें तो तू सिमाओगी, तेरे पे एक भी कोनी। ए प्रिया, तो आप बेबे, इस आले तो इसके रहने दे, इस आले कड़िए नी तेरे सुथरे लागदे। ठीक से। तेरे और ल्या दूंगी मैं। ये तो ल्या देगी, मैं आप पे ल्या ले आऊंगी। इब करवा चौथ पहनी, तेरा ऐसा महंगा सूट ल्याऊंगी, अपना गाल में कोई भी नहीं पहरे। मेरी सुन। तेरे बराबर का नहीं दुआवेगी उसते। ना, इसका माड़ा न्यारा ल्यावांगे। ठीक है। हाँ, मैं इसका न्यारा ल्याऊंगी, तेरा न्यारा ल्याऊंगी। जाऊं, देख, हाँ। इसमें भी बोझ तो सै पर। तो फिर यो क्यों टांगा है एड्डा बड्डा? और तो मेरे कमरा में तो मन्ने धरना पड़ेगा। कोई ना। देख ले, दर्द में भी नू उठा के चाल पड़ा है, नकटी हो रही है जमा। माँ। हाँ? के करण लाग रही है? किमे नहीं है, मैं तो संभालण आई थी ऊपर छात है। मैं नू कहूँ थी, थम दीदी ने कह नहीं सको के? के कहूँ? के कहूँ के, बहाने भरण लाग रही काम की, डेली डेली काम तै हटण लाग रही। इस बारे में थम दीदी तै बात ना कर सकते के? आए, मन्ने उसका भी बेरा, मन्ने तेरा भी बेरा है। सुन गया, काम करदी तो हम दोनों रोओ हो। माँ, मैं क्यों रोऊं? मैं तो आगे तै आगे काम करूँ थारा। आज इसा करे मन्ने बेरा के काम अपना, एक तो खोलड़ी है, मेरे टाइम में 20-20 म्हैस राख्या करदे, जब भी बण्या करता फिर धंधा। माँ जी, फिलहाल जितना घर में काम रहे उतना सारा मैं करूँ हूँ। सारा दिन रोना पड़्या रहा है। रोना ना पड़्या रहता माँ। माँ, तम 24 घंटे उसे की मेर ले जाओ हो, मैं भी तो आ रही होंगी इस घर में। ये तो हम दोनों आ रही हो, सुन गया? और फिर के करूँ, बेरा तो मन्ने भी है। इब घणा लोगां तो कोन सुणाया जावे, हाथ पकड़ के तो कोन काढी जावे। माँ, आराम तै समझा तो सको थम बैठ के कि बेटा तू आराम तै आधा आधा काम कर लिया करो, के दिक्कत है? समझाण ना तो वा याणी, ना वा भोली, पढ़ी लिखी है। इब जाण का फंड कर रही है तो बेटी उसका मैं के करूं? सही है माँ, थम उनका फंड में साथ दे जाओ। बढ़िया, मैं नौकरानी की तरह लगी रहूंगी, के जरूरत है थमने? ए, तम दोनों बेड पर सो जाओ, मैं कर लिया करूंगी, ठीक है? रहन दे माँ, इसे माँ बाप ने संस्कार ना दे राखे। फिर संस्कार ना दे राखे तो के धंधा है? पड़ी रहेगी, आपो कर लेगी, तू कर लिया कर, तेरे पर बना जिसा। करण लाग रही हूँ माँ, सिर पे ना चढ़ो। मैं सिर पर चढ़ूं, मन्ने भी सुना की, अब सिर पर ना चढ़े। एक उसने जान खा ली, कदे पेट, कदे सिर, जाणू तो मैं भी हूँ। के काम है घर में, जमा ए कलेश मचाए राखे। अरे सुमित है? हाँ माँ। पूरा। हाँ। न्यू थी। के? इसने परिया ने किमे समझा दे बेटा तू। के समझाऊं माँ? के समझाऊं, काम के जमा ए हाथ कोन लांदी। ए माँ, मैं तो हफ्ता में एक दिन तो आऊं घरां, और वे है कि तरीका है सुन। आप ही समझा ले किमे समझाया जांदा तो उसपे। अरे मेरी तो मानती कोनी, अरे घणी समझाऊंगी जे लड़ाई करेगी, लोग सुनेंगे, नू कह देंगे, वो छोरा तो बाहर रवे है, और इस बुढ़ड़ी ने या बहू कोन सुहांदी। ए माँ, समझा लियो आप ही ने। हैं? मेरा आंदे वो कलेश ना करया करो, मैं तो एक दिन आऊं घरां, उसमें आप आंदे कलेश करते हो। वा तो बात तेरी स्याणी बेटा, फिर भी कहण का तो फर्ज बने तेरा। ठीक सै माँ, कह दूंगा मैं उसने। या छोटनी करे जाओ काम, किसे दिन या रूस के चालगी नी, फिर मुश्किल हो जाएगी, फिर हांडे जाइयो पंचायत करदे अर मनांदे, ना आजकल आली फिर आवे। हैं? ले बता। न्यू थोड़ी न्यू होए करे है। बेरा तो मन्ने भी कहूंगी घणी, न्यू कह देंगे, "इब रोग का तो दवाई लाग जे, बहम का के दवाई लाग है।" मैं कोन खांदी, मेरे तो कालजा धरे रहे। और मैं न्यू पूछूं हूँ, तू सारे दिन खाई भी जावे, ना रोटी छोड़दी, ना फल फ्रूट छोड़दी, ना नहाना धोना छोड़दी, तेरा आराम क्यां तै कोनी होंदा? बेरा ना माँ, क्यां तै ना होंदा। बेरा ना, गात तो तेरा और माँ हमने के बेरा। फिर माँ आराम हो तो मैं कह ही दूँ आराम हो गया। फिर गोली दवाई कोन लेंदी होगी? ना, ना, सारी टेम पे लूँ माँ। ना ए, मन्ने देखी तेरा बेड का सिराणे पड़ी, ओड़े बाहर स्लैब पर पड़ी, सारा पड़ी रहे, तेरी ये गोली, गोली और मैं तो लेवा तो पड़ी रहे। माँ, न्यारे न्यारे डॉक्टरां की है वे, ये सारियां की लिए जाऊं इकट्ठी। फिर लेंदी कोनी जद दूसरे का जावा हाँ पा। मैं तो खान की टाल कर दूंगी। गोली आराम हो जे। खान की टाल कर दूंगी, ले माँ। खा ले। हाँ। तामे क्या कर लड़न लाग रहे हो? हम तो कोई लड़ती नहीं, इसने कहूँ। क्या की? या खा तो ले मण मण, काम करती कोनी, फिर नु कमरा यो दुखा, वो दुखा है। ना इसके दवाई लागदी, दवाई लेवे तो लागे। या थारी इस काम तै न्यारी बात पावा है। किसे टाइम घरां बड़ ले, उसे टाइम यो रोला, काम कोन करती, वा भी कोन करती, या भी कोन करती। फिर जा करे तो क्या ना रोला हो गई, नुकता हमने। क्या बात का रोला है भाभी, मेरे तो समझ में कोनी आंदा, के चक्कर हो रहा है। माँ ये करे है किच किच किमे वा तेरी बन्नो, एक मिनट भी शांति तै ना डटती। ये काम मेरे तो थारी राम कहानी समझ में कोनी। उसका आण तै पहले भी तो मैं करया करती सारा घर का काम एकली। हाँ, ठीक सै भाभी, मेरा भी। तनखा कटवा लिया है के? हाँ, लिया है कटवा के। मैं समझा। खुशी। कितने हैं रे? मन्ने कोन बेरा, थे सारे कटवा लिया। प्रदीप आया, पानी ल्या दे इस खातर एक गिलास। भीतर बड़ी रहे, बेरा ना क्या का तो जोर आया रहे इसने। देख ले, वो तो कहो मेरी आसंग कोनी, अर कुकर टाटा कड़े लग सुना है। के कही माँ? सारी सुणे मन्नै, मोड़ के से कान ले रही हूँ मैं। ए फिर ठीक हूँ बेटी, गात में तकलीफ हो ना, तो इतना कोन बोल्या जावे। फेर माँ तन्नै शुरू का ए बेरा है, आवाज तो मेरी तेज सै। ये तेज है नी, तो किमे मंदी भी हो जा करे है। नहीं, थोड़े बहुत हाथ और तेज कर ले भाभी, किमे काम हो जाता है। तू रहण दे, मैं लाग रही हूँ कहण नै। तू भी क्यों कहण लाग रही है माँ? मेरा दर्द हो रहा है कसूता। दर्द है ना, दर्द भी 20 दिन में ठीक हो जाया करे भाभी, इतने इतने दिन कोनी आया करता। हाँ, ये सारे रुपये डॉक्टर के फूक दूं, आग लगा दूं? ओहो। किसे के ले दे रखे उन तो दे ना उल्टे। तो शरीर में दुख दर्द हो तो रुपये लाणे भी पड़ते हैं। तू रुपये भी को लगावा तो ठीक भी कोनी होंदी। माँ आप हो जाएंगी ठीक, थोड़ा आराम करूंगी, आप मिल जाएगा आराम। थोड़ा थोड़ा करके ये 6 महीने तो काट दिए, आराम में लगने हैं। फिर क्या हो गया? मन्नै भी 3 साल एकली नै घर का धंधा फूक्या है, अच्छा ही सै या तो। गाम नै क्यों सुनाण लाग रहे? ए तू चल, मैं बतला आई। ये 3 साल, 3 साल, फिर के हो गया बेटी, कर लिया तो काम, नहीं थी तो तोए कर, और कौन करे? फिर क्या हो गया माँ, जब मेरा दुख तकलीफ होगी तो या ही करेगी, और कौन करेगी? ए मैं तो उसने भी बतेरी कहूँ हूँ, हैं? और तू तो इब जमा सिर पर रहण दे माँ, तू तो मेरे पाछे पड़ी रह, कहे उसने बतेरी। मैं तेरे पाछे पड़ी हूँ, तू तो मेरी इतनी भी कोन सुनती। तेरी कोन सुनती तो मैं किसे की भी ना सुनती, या भी सोच ले। रहण दे बस, तेरा तो यो दुख है, वो दुख है, मैं तो चुप करदी करदी हार गई। हैं? और किमे? और किमे? और दाऊ सरसों जे चा दाखिल हो जे जाके छूटा पेंडा, रुपये लागदे होंगे। माँ, तेरे कती शर्म कोनी मुंह पे? तू अपनी बहू ने हॉस्पिटल में दाखिल करा है। आए आड़े हॉस्पिटल वर्गा काम है, बेड पर रहवे सारा दिन। फिर क्या हो गया तो? जोर पड़ गया के एक हफ्ते में? जोर पड़ गया? जोर की बात करे है, मेरे पे भी इस बुढ़ापा में काम होवे है, हैं? और करूं पड़ोसणा जो कह दे, "आए दो दो बहू तू लागी रहो मीरा सारा दिन।" तेरे तै कौन कहे काम करण की? उसका क्या हो रहा है, वा क्यों ना कर लेती? वा भी करे है, वा इस पे सारा क्यों बनने लग गया इतना? क्यों? मेरे पे किस तरह बनया करता सारा? ब्याही आई ना, तो खाट पर तो ना उठण दिया करती, तन्नै बेरा होगा ना। ए बेबे। अब बहाने करूँ ना, तो जब के कर ल्यूँ, इब के मैं नहीं ना करूँ। बहाने तो तन्ने ब्याहे हैं, जब तो सही थी तो। या तो मान और चाहे ना मान। मतलब मैं बहाने करूँ हूँ? हाँ, बहाने करा है। ठीक सै माँ, आज तन्ने भी या बात कर दी ना, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी कि तू भी इनने के बराबर बोलेगी। बहाने नहीं तो और के हैं, और मैं तो मजाक का मैं कर रही हूँ। मैं हंस लेगी किमे, तेरा पारा गरम बहुत तोला हुआ है। ठीक सै माँ, मेरे बातां की भी भूल पड़न लागी, साची बताऊं हूँ किमे याद ना रहता। क्या था? के बेरा? इब दिमाग का भी कर दे, मेरा तो दिमाग ठिकाणा कोनी रहंदा, यो बहाना कर ले। माँ, इब बहाना के होया? बात बात पे के बहाना? आए और के कहूँ बेटी तन्ने मैं, हैं? हाँ। मेरी बात सुने, सारा देण लेण तेरे हाथ में, मतलब सारी चौधर है तेरे हाथ में, फिर भी आदमी न्यू टेंशन मार न्यू होगा, नहीं तो होएगा भाई मेरा यो दुख है, वो दुख है। ठीक सै माँ, मन तेरे घर पर बात देना। देखा, एक जोटा तो मार गई लड़न कार सब कहेगा, अरे इब न्यू का बात नहीं करनी, सिर दुखा दिया। देख किस तरह हो रही है। और क्या करूं, किस तरह हो रही है, धर दे। धरुएंगी न तो। देखा, छोरों ने भी आँख इसका हाथ में पकड़ाई और फिर भी खाण न होई रहेगी। किसी है बिरानी। ऊँ एकदम काहे जाऊं, छोटी ने तो या ही कोनी काबू मारी मार तो। गे नो खोल लेती, साग खेड़ रहा है, कोई काम टेम पे कोनी हुंदा इन पे तो। माँ। हाँ। किसी एकली बैठी है? मेरे बैठी थी वे। ठीक सै माँ। हाँ, ठीक है भाई, आ गया। हाँ, आ गया। आ तो गए। हाँ। ले, मैंने 5000 की दे दे। 5000 के करेगा? 3000 तो उसके दुकान वाला के देने हैं, और एक कल की पूरी जानी। अच्छा, फिर पीसे तो वही हुआ, पर ये इधर आ रहा उसे पर। तो मंगा दे माँ, इब मैं मांगूंगा जाके। तू तो के, ए प्रिया, प्रिया ए, ए, 5000 रुपये ले आइए काट के। मेरा भाई, मेरा कोनी बस की बात, ठीक है, आप पे कर ले, कोई टेंशन कोनी। हाँ, पाँच कोनी, दो ही हैं। दो ही हैं? तू क्या था है? गिन ले प्रदीप, एक का एक नोट ले भी। पीसे तो उतना अब्बल दिए थे तेरे तो, वो कड़ गए। पीसे तो पाँच ही धरे थे, पर मन्ने ना बेरा ये दो क्यूकर है, दे दिए होंगे किसे पे। कितने रुपये दाव पड़ा है? आई बार का काम हो रहा माँ, ले। 2 रुपये कटण लग गए। फिर इसने पूछो भाई, माँ ने के पूछा है, लेन देन या करे, धर है या। कित जा भाभी रुपये? धरती खा है या आसमान निगल गया होगा। मैं भी देखता हूँ सुनीता, यो भी देवर साले है, कितने कटा है। मैं तो सारे रुपये घर में धरूँ हूँ, अर कितना ताले कुच्ची करती, घर में और भी माणस ना है। तू कहना के चाहवै है? पीसे मैं काढूं हूँ अक थोती काढै है? हाँ, मैं तो किमे ना कहना चाहूँ, तू ही मेरी गेल बहस करो। बहस की बात कोनी बेबे, जितने पीसे धरे थे ना तेरे धोरै, उनका हिसाब दे दे। माँ, तेरे तै उस दिन भी कही थी, मेरा दिमाग कोनी काम करता इसी तरह, दे दिए होंगे मैंने किसे तै। एक बात बता, लेन देन करा, तरफ भी करा, हो जाएगी जमा, तो ये बहस किस लग रहा? तो फिर क्या हो गया? इसे कौन से लाख 2 लाख पा दिए, 2-3000 तो इतने रुपया मोल सोल होए जा। अरे। करना 2-3000 को लागे है, बाहर जाके कमा के देख, फिर बेरा पाटेगा। हर बार का काम कोनी होया करदा यो। यो हर बार का करवा के रखी तो। हम भी इनके बराबर क्यों बोलो? बोला क्या आंदे कोनी? भाई, कोई ना करो। ले रही, ये तो तू उसके दुकान वाले के तो दिया, तू जा। भाई, ईब तो तू तंग दे दिए काट की। इब रोज रोज नू काम थोड़ी ना चल लगा। करांगे किमे न किमे, इसका भी देखांगे। ले, ये रुपये धर दे। ए, उरन दे ले। इसका तो दिमाग हाल रहा, पहले नहीं कितनी और सोल करती, इब करते ही छोटी का हाथ में बात रहा करे। सही कहा। देख लियो माँ, तो तन्ने ठीक लागे। हाँ, बस मन्ने नू ठीक लागे है। ए खुशी है। पूरा के? अरे तो कर दी। माँ। हाँ? मैं धर लूंगी संभाल के। ना, पहली कौन धरे संभाल के ना? नाटक कर दिया कितना। माँ, इब लिख लिया करूंगी डायरी में। ना, ते तो लिख लेगी, मन्ने कोनी पढ़ना आंदा, तो के बेरा के लिख देगी। तब की ये पीसे हैं, और धर दे शाम के। आज तो तेरा पहले लेन देन। और संभाल के रखिए, हाँ। तू भी कदे कम करन लाग जाएगी डाल। माँ, ना करो। माँ, मेरे पे गलती होगी। गलती होगी? इसी के गलती कर दी भाभी? ये सारे रुपये मैं अपने काम पहुंचा दिया करती। तन्ने ये काम आवा के? तेरा घर का के भी होता है मेरे का। फिर? मांग की भी लेस कदी भाभी, कम तो कम है। बड़ा करता क्यों? दिमाग तो भूलना। ये सारे बहाने करया करती। बस मन्ने माफ कर दो। ना, कभी हाथ को ना दे। देख मेरे काम इसके। ना माँ, अपना तो समझ तै बाहर है यो सुनता। हाँ, न्यू लुक माँ कौन पिता अगर बेटी तू मांग लेती, मांग के लाखा थे, तेरे भाई ने भी दे दिया पीसे। माँ, हाँ? कितनी कर मांगू? और फिर उनका भी तो शर्म है, वो किस तरह ले लेंगे? ना बोल। भाभी, इतना बड़ा काम करया, तन्ने शर्म कोनी आई? घर में ही चोरी करण लाग रही। अर खुद का काम घर तै चाल्या करे, अर तरती कदे किसी चीज तै नाटे हाँ। माँ, आगे तो कौन कौन कोई गलती? पर तेरे माँ नहीं है कि मैं नहीं होगी, होगी इस पर गलती। ले। बस मेरे को बता दिया करिए, किस पे कितने दिए हैं, किस पे कितने लिए हैं, मैं लिख दिया करूंगी। ठीक है फिर। सही कहा माँ, इब आगे तो लेन देन तू ही राखिए। ये काम पल्ला है कोनी, और तू अपना धोरा राख कर तो लेन देन। नहीं, मैं नहीं रही। अरे सरकार, थोड़ी बात सही कहूँ मैं, एक मौका के आदमी किसी की हाँ कर जाओ। मेरी बात सुनो, ये बात है, इस बात का कोई जिक्र नहीं होना चाहिए अपना घर में, ठीक है? ठीक है। मेरी बहू ने माफी मांगी है, और गलती की तो माफी होया करे। ठीक, समाप्त कर लियो ताम।